चूए लई के सहारा लेके लइका कले के माई हो ए माँ सब तोहरे कृपा बा माई। हाँ ए माई ओह पार नाई हो जाई तो तोहरे कृपा बा। हाँ ए माई आ डूबल तो नाई तहार बा माई। शारदे जी मैया रौरा पूजतानी पैया हो सहैया हो जा भंवर में नैया हो सहैया हो जाना सहैया करल भंवर में नैया हो सहैया हो जाना ए माँ सहैया हो जाना रह रह माल आइल बा साहू सेठ से सेक्स एवं अवधेश प्रेमी चकलाल शाही आई एगो और पुरस्कार आई रहे रुदल बाबू के नाम से चकरदली चकरमल रुदल बाबू 100 रुपए दिले बनी। हम सब लोग के प्रणाम करब हार्दिक प्रणाम बा। लइका कले के माई ए भाई ने शारदे जी मैया रौरा परतानी पैया हो सहैया हो जा शारदे जी मैया रौरा परतानी पैया हो सहैया हो जाना करल भंवर में नैया हो सहैया हो जाना सहैया हो भंवर में नैया हो सहैया हो जाना सहैया और लइका कले के माई ए भाई अरे कृपा तहरन बा अनपढ़ी बनरो के पेट भर जाता ए माई सब तर कृपन पर लंगड़ों के पेट भर जाता भर जाता ना तो एकरा नियर आदमी भाठा पर ईटा ढोए में मिलित कहीं मगह में हमारा लेखा विकलांग कहीं ट्रेन में सिक्का बटोरत मिलित सब माई के कृपा हो।
माइये के न कृपा हो ना तो टोल पर के न भेटते आराम से चल निकाल रे ए सार तू ओकरा का कहता माइये के न कृपा बा तो 500 पत्तू झाल बजावता तो हम विकलांग गोर लेके तार पाहुन बैठल बनी आ गुडुआ कितना खुश हो गई अरे तू ओकरा बुझाता कि हमरे पाहुन बोलता है लइका कल गे माई ए भाई सब तरह न कृपा बा आ दुनिया के राथवा तू ही बारू चलो दुनिया के राथवा के तू ही बारू चलो लंगरा तोरा गोदिया के खेले वाला बालो खेले वाला बालो जाने ना कहानी माई कोनो कवितैया हो सहैया हो जा जाने ना कहानी माई कोनो कवितैया हो सहैया हो जा करम कवरम नैया हो सहैया हो जा धन सुदर्शन सुपरफास्ट अंतिम में लड़किया एक लाइन में कहले कि ए माई ए भाई एक लाइन और कहे के बाद जय बोल दे हम बस पढ़नी ना लिखनी ना चलही के लूर पढ़नी ना लिखनी ना चलही के लूरबा उखड़ल आवाज हमार मिलत नहीं सुरबा मिलत नहीं सुरबा हम ताहर बछरो माई ए भाई तू हमर गैया हो सहैया हो जा हम ताहर बछरो माई तू ही हमर गैया हो सहैया हो जा परल भंवर में नैया हो सहैया हो जा सहैया भवर में नैया हो सहैया हो जाना सहैया हो ए हा भवर में नैया हो सहैया हो जाना हो सहैया हो परंतु भवर में नैया हो सहैया
तो परल भवर में नैया हो सहैया हो जाना सहैया अब हमने के एक लाइन में हनुमान जी के गावल जाए तनी लकड़ी दो गो गाना गावल जाए हां जी सुमिरन खत्म हो जाए नचनिया आ जाए एक बाद जल्दी नचनिया एगो आ गई बाड़ी चलो हो गुड्डू लड़की के बुलावा अपना अपने लड़की के बोला लो हाँ भाई बुलावा गुड्डू ना वो लड़के रहिया गुड्डू अपने लड़की को बुला लीजिए मैंने लेडीज के बुला लो।